ꯍꯟꯗꯣꯛꯂꯕ ꯇꯥꯏꯕꯪꯒꯤ ꯈꯨꯠꯁꯥꯅ ꯀꯥꯏꯈꯤꯕ ꯊꯃꯣꯏꯅ ꯀꯔꯤꯗ ꯇꯨꯖꯨꯡꯂꯕ ꯂꯩꯍꯥꯎꯒꯤ ꯂꯩꯈꯣꯛꯇ ꯌꯦꯠꯂꯨꯕ ꯁꯅꯥꯒꯤ ꯎꯔꯤ ꯄꯠꯇꯨꯅ ꯄꯨꯝꯗꯨꯅ ꯃꯥꯡꯂꯗ꯭ꯔꯥ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯃꯒꯤ ꯀꯕꯣꯀꯪ ꯃꯄꯥꯜ ꯂꯣꯏꯗꯥꯝ ꯊꯥꯅꯤꯜ ꯊꯨꯞꯁꯤꯟꯈꯤ ꯊꯋꯥꯟ ꯊꯥꯅ ꯊꯥꯁꯤꯔꯛꯄ ꯑꯃꯝꯕ ꯁꯪꯁꯥꯔ ꯂꯩꯃꯥꯏꯗ ꯎꯈꯤꯗꯕ ꯀꯨꯏꯔꯦ ꯅꯤꯡꯊꯦꯝ ꯅꯪꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯂꯥꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯕꯣꯏ ꯏꯅꯥꯛꯇ ꯁꯔꯤ ꯋꯥꯁꯛ ꯁꯛꯂꯝꯂꯒ ꯀꯨꯏꯔꯛꯂꯦ ꯃꯥꯕꯨ ꯎꯈꯤꯗꯕ ꯎꯅꯤꯡꯉꯤ ꯁꯣꯟꯖꯕꯗꯤ ꯂꯩꯈꯤꯗꯦ ꯆꯨꯝꯅ ꯇꯛꯍꯜꯂꯨꯕꯅꯤ ꯋꯥꯈꯜꯅ ꯃꯍꯥꯛ ꯂꯥꯛꯇ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯄꯤꯈꯤꯕ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪꯁꯨ ꯄꯪꯉꯥꯏ ꯍꯩꯖꯤꯟꯕ ꯑꯣꯏꯈꯤꯗꯦ ꯑꯍꯤꯡꯗꯨꯃꯛꯇꯗ ꯊꯣꯛꯂꯛꯈꯤ ꯁꯣꯏꯐꯗ꯭ꯔꯕ ꯈꯨꯃꯟꯗ ꯌꯥꯊꯪ ꯑꯗꯨꯕꯨ ꯌꯥꯊꯪ ꯑꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯄꯦꯟꯕ ꯑꯣꯏꯔꯒꯅꯤ ꯈꯜꯂꯨꯕ ꯏꯕꯦꯝꯃ ꯁꯅꯥꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯗꯤ ꯍꯤꯅ ꯀꯥꯏꯅꯕ ꯃꯁꯛ ꯑꯣꯏꯔꯝꯂꯕꯣꯏ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯈꯨꯃꯟꯁꯤꯡꯅ ꯇꯥꯊꯤꯔꯦ ꯍꯨꯔꯥꯟꯕ ꯀꯪꯂꯩ ꯀꯅꯥꯅ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯧ ꯑꯗꯣ ꯂꯣꯟꯅ ꯎꯍꯧꯕ ꯈꯨꯃꯟ ꯄꯣꯛꯄꯤꯗ ꯇꯝꯂꯛꯈꯤ ꯃꯩ ꯍꯧꯅ ꯁꯥꯎꯔꯕ ꯈꯨꯃꯟ ꯄꯣꯛꯄꯤ ꯉꯁꯤꯃꯛꯁꯨ ꯁꯅꯥ ꯏꯕꯦꯝꯃꯕꯨ ꯉꯥꯡꯕ ꯂꯦꯞꯇ꯭ꯔꯤ ꯅꯍꯥꯛ ꯊꯛꯇ ꯈꯨꯃꯟ ꯀꯣꯂꯨꯞ ꯑꯁꯤ ꯃꯨꯊꯠꯂꯒꯦ ꯈꯜꯂꯕ꯭ꯔꯥ ꯅꯪꯗꯤ ꯌꯨꯝꯁꯤꯒꯤ ꯌꯨꯝꯕꯨꯔꯦꯝꯕꯤ ꯑꯣꯏꯒꯦ ꯈꯟꯅ ꯂꯥꯛꯄ ꯅꯠꯇꯦ ꯈꯨꯃꯟꯕꯨ ꯃꯥꯡꯍꯟꯒꯦ ꯈꯟꯅ ꯂꯥꯛꯄꯅꯤ ꯅꯪꯒꯤ ꯀꯔꯤ ꯅꯇꯤꯛꯅ ꯅꯤꯡꯊꯦꯝꯕꯨ ꯆꯦꯟꯗꯨꯅ ꯇꯥꯟꯅꯔꯒ ꯑꯁꯨꯛ ꯀꯟꯕ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯑꯃ ꯈꯨꯃꯟ ꯑꯩꯒꯤ ꯏꯌꯨꯝ ꯑꯁꯤꯗ ꯄꯤꯍꯜꯂꯛꯂꯤꯕ ꯍꯦ ꯇꯣꯛꯁꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯂꯩꯒꯅꯨꯅꯦ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯕꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤꯃꯛ ꯀꯣꯅꯨꯡ ꯆꯠꯇꯨꯅ ꯅꯤꯡꯊꯦꯝꯗ ꯌꯥꯊꯪ ꯍꯟꯗꯣꯛꯄꯤꯅꯕ ꯍꯥꯏꯖꯔꯨ ꯅꯠꯇ꯭ꯔꯕꯗꯤ ꯅꯪ ꯅꯈꯨꯔꯥꯇꯣꯟ ꯀꯧꯗꯨꯅ ꯈꯨꯃꯟ ꯄꯨꯡꯖꯥꯎ ꯌꯩꯗꯨꯅ ꯃꯤꯌꯥꯝ ꯃꯃꯥꯡꯗ ꯅꯔꯨ ꯀꯣꯛꯄ ꯄꯥꯝꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯅꯨꯄꯤꯗꯨ ꯄꯤꯔꯥꯡ ꯁꯤꯟꯊꯗꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯣꯟꯊꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯥꯏꯒꯠꯂꯛꯇꯦ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯁꯤꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯎꯄꯥꯏ ꯂꯩꯇꯦ ꯃꯕꯨꯡ ꯁꯦꯂꯨꯡꯕꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯃꯄꯣꯛ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯍꯦꯛ ꯅꯣꯡꯉꯥꯟꯕꯒ ꯑꯌꯨꯛ ꯑꯗꯨꯗ ꯃꯃꯥ ꯏꯕꯦꯝꯃꯒꯤ ꯅꯥꯛꯇ ꯀꯁꯥꯔ ꯈꯣꯡꯆꯠ ꯄꯥꯡꯈꯤꯕꯗꯒꯤ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕ ꯍꯜꯂꯛꯇ꯭ꯔꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯅ ꯁꯨꯝ ꯍꯧꯖꯤꯜꯂꯛꯄꯅ ꯃꯁꯨ ꯏꯕꯨꯡꯉꯣꯒꯤ ꯆꯀ꯭ꯔꯤꯗ ꯈꯨꯃꯟ ꯄꯣꯛꯄꯤ ꯍꯦꯟꯅ ꯁꯥꯎꯗꯨꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯏ ꯅꯍꯥꯛꯇꯤ ꯄꯦꯜꯂꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯥ ꯏꯁꯨꯅ ꯊꯃꯣꯏ ꯀꯥꯏꯕꯁꯤ ꯎꯔꯒ ꯂꯝꯀꯦꯠꯄꯤ ꯅꯍꯥꯛꯇꯤ ꯄꯦꯜꯂꯝꯂꯒꯅꯤ ꯅꯪꯕꯨ ꯈꯨꯃꯟꯗ ꯂꯧꯁꯤꯜꯂꯨꯕꯗꯤ ꯁꯥꯒꯩ ꯃꯨꯠꯅꯕ ꯑꯣꯏꯔꯝꯂꯦ ꯏꯁꯨ ꯑꯁꯤ ꯃꯊꯟꯇꯅꯤ ꯁꯤꯔꯨꯝ ꯅꯥꯔꯨꯝꯕꯤ ꯅꯃꯥ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯆꯥ ꯅꯪꯅ ꯁꯥꯒꯩ ꯑꯁꯤꯕꯨ ꯀꯌꯥꯃꯨꯛ ꯆꯥꯎꯈꯠꯍꯟꯕ ꯉꯝꯒꯗꯧꯔꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯃꯛ ꯆꯠꯂꯣ ꯍꯧꯖꯤꯛꯃꯛ ꯆꯠꯇꯨꯅ ꯈꯣꯡ ꯀꯣꯟꯗꯨꯅ ꯌꯥꯊꯪ ꯑꯗꯣ ꯍꯟꯗꯣꯛꯍꯜꯂꯨ ꯈꯨꯃꯟ ꯑꯩꯈꯣꯏꯕꯨ ꯀꯔꯤ ꯅꯠꯇꯕꯒꯨꯝꯅ ꯅꯪꯅ ꯀꯨꯁꯤ ꯇꯧꯕ ꯌꯥꯔꯣꯏ ꯆꯠꯂꯨ ꯂꯝꯀꯦꯠꯄꯤ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯍꯟꯗꯣꯛꯍꯜꯂꯨ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯅꯤꯉꯣꯜ ꯑꯗꯣ ꯃꯀꯣꯛ ꯉꯥꯎꯔꯛꯂꯦ ꯁꯅꯥ ꯌꯥꯊꯪ ꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯉꯁꯤ ꯐꯥꯎꯕ ꯆꯥꯔꯝ ꯇꯨꯝꯂꯝ ꯈꯪꯍꯟꯗꯕ ꯃꯈꯩ ꯃꯍꯥꯛꯄꯨ ꯇꯊꯤ ꯉꯥꯡꯕ ꯑꯃꯗꯤ ꯆꯩꯕ ꯇꯧꯗꯨꯅ ꯊꯧꯒꯜꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯈꯨꯃꯟ ꯃꯤꯌꯥꯝ ꯃꯃꯥꯡꯗ ꯑꯁꯨꯝꯅ ꯋꯥꯍꯩꯅ ꯍꯠꯄ ꯀꯨꯏꯔꯛꯂꯦ ꯆꯩꯔꯛ ꯑꯗꯨꯗ ꯈꯨꯃꯟ ꯁꯦꯂꯨꯡꯕ ꯆꯪꯉꯛꯂꯦ ꯃꯁꯨꯅ ꯍꯥꯏꯐꯦꯠꯇ ꯌꯦꯡꯂꯛꯄ ꯃꯤꯠꯌꯦꯡꯗ ꯃꯕꯣꯛ ꯏꯕꯦꯝꯃ ꯀꯥꯗꯨꯗꯒꯤ ꯊꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯅꯣꯟꯊꯗꯨꯅ ꯇꯨꯃꯤꯟ ꯐꯝꯂꯤꯕꯤ ꯃꯥꯕꯨ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯌꯦꯡꯂꯝꯂꯒ ꯈꯨꯃꯟ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯃꯥꯌꯣꯛꯅꯕ ꯐꯝꯐꯝꯗꯨꯗ ꯐꯝꯊꯔꯛꯏ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯒ ꯀꯩꯒꯨꯝ ꯀꯥꯡꯂꯛꯄ ꯃꯤꯍꯨꯜ ꯑꯗꯣ ꯇꯞꯅ ꯐꯥꯖꯤꯜꯂꯝꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯏꯕꯦꯝꯃ ꯅꯍꯥꯛ ꯑꯁꯤ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯁꯦꯂꯨꯡꯃꯛꯀꯤ ꯃꯆꯜ ꯏꯕꯦꯝꯃ ꯑꯣꯏꯔꯝꯗ꯭ꯔꯕꯗꯤ ꯅꯪ ꯉꯁꯤ ꯏꯃꯥꯡꯗ ꯐꯝꯂꯤꯕꯁꯤ ꯐꯝꯂꯝꯗꯕꯁꯨ ꯌꯥꯏ ꯍꯥꯏꯅꯤꯡꯂꯤꯕꯗꯣ ꯑꯥꯔꯊ ꯂꯧꯐꯝ ꯈꯪꯗꯕ ꯋꯥꯍꯩꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯈꯟꯖꯤꯜꯂꯨꯔꯕꯗꯤ ꯈꯨꯃꯟꯗꯨ ꯁꯥꯎꯔꯦ ꯃꯥꯕꯨ ꯂꯦꯝꯅ ꯊꯥꯔꯣꯏ ꯇꯥꯛꯂꯤꯕꯅꯤ ꯏꯃꯨꯡ ꯑꯅꯤꯒꯤ ꯌꯥꯅꯕꯅ ꯅꯍꯥꯛꯄꯨ ꯂꯨꯍꯣꯡꯗꯨꯅ ꯂꯧꯔꯕꯁꯨ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯗꯤ ꯃꯍꯧꯁꯥꯗꯒꯤ ꯃꯄꯨ ꯄꯥꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯕ ꯊꯃꯣꯏꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯅꯪ ꯍꯦꯟꯅ ꯈꯪꯂꯕꯅꯤ ꯃꯁꯤꯃꯛꯇꯗ ꯀꯔꯤꯒꯤꯅꯣ ꯅꯪꯅ ꯅꯁꯥꯅ ꯅꯁꯥꯕꯨ ꯂꯥꯡ ꯊꯥꯛꯇꯨꯅ ꯋꯥꯍꯟꯖꯔꯤꯕꯁꯦ ꯁꯅꯥ ꯏꯕꯦꯝꯃ ꯆꯤꯝꯕꯥꯜ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯔꯛꯂꯦ ꯅꯣꯟꯊꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯇꯥꯡꯖ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯇꯞꯅ ꯍꯥꯏꯒꯠꯇꯨꯅ ꯈꯨꯝꯂꯛꯏ ꯏꯄꯨꯔꯣꯏꯕ ꯌꯦꯟꯅꯕ ꯄꯥꯝꯖꯗꯗꯨꯅ ꯁꯨꯞꯅꯇꯒꯤ ꯅꯤꯖꯔꯨꯕ ꯌꯥꯊꯪ ꯑꯗꯨꯕꯨ ꯏꯁꯥꯅ ꯂꯥꯡ ꯊꯥꯛꯆꯕ ꯇꯥꯔꯕ꯭ꯔꯥ ꯃꯗꯨꯅ ꯅꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯦꯡꯕ ꯑꯣꯠꯄ ꯉꯝꯂꯔꯣꯏꯗꯕ ꯑꯆꯧꯕ ꯂꯥꯡ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯕꯅꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯈꯤꯕꯗꯨꯅꯤ ꯑꯩꯒꯤ ꯊꯃꯣꯏ ꯑꯁꯤꯗ ꯁꯥꯄꯝ ꯆꯅꯨꯁꯤꯒꯤ ꯃꯐꯝ ꯅꯠꯇꯅ ꯑꯇꯩ ꯀꯅꯥ ꯑꯃꯒꯤ ꯃꯐꯝ ꯂꯩꯇꯦ ꯅꯍꯥꯛꯄꯨ ꯃꯤꯅꯨꯡꯁꯤ ꯑꯃꯒꯤ ꯃꯤꯠꯌꯦꯡ ꯐꯥꯎꯕꯗꯤ ꯌꯦꯡꯒꯦ ꯈꯟꯗꯨꯅ ꯂꯩꯕꯅꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯅꯪꯒꯤ ꯅꯇꯧ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩꯅ ꯅꯪꯕꯨ ꯃꯄꯣꯛ ꯁꯤꯃꯒꯤ ꯍꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯕ ꯑꯃ ꯉꯁꯤ ꯑꯩꯅ ꯄꯤꯔꯝꯂꯤꯕꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤ ꯍꯥꯏꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯁꯤꯗꯒꯤ
ꯀꯥꯁꯤꯗ ꯑꯩꯒꯤ ꯈꯣꯡꯒꯣꯜ ꯇꯥꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯋꯥꯡꯂꯕ ꯑꯁꯥꯗꯨꯗꯒꯤ ꯅꯍꯥꯛ ꯂꯥꯞꯅ ꯂꯩꯌꯨ꯫ ꯋꯥꯍꯩ ꯈꯔꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯈꯨꯃꯟ ꯁꯦꯂꯨꯡꯕ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯐꯤꯡꯅ ꯊꯣꯛꯈꯤ꯫ ꯃꯇꯧ ꯑꯗꯨꯗ ꯆꯤꯝꯕꯥꯜ ꯀꯥꯡꯅ ꯌꯦꯡꯍꯧꯏ꯫ ꯃꯤꯀꯨꯞ ꯈꯔ ꯃꯥꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯑꯗꯨꯝꯅ ꯍꯦꯛ ꯇꯧꯔꯛꯂꯕꯗꯤ ꯃꯥꯗꯤ ꯀꯝꯗꯧꯒꯅꯤ ꯈꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯅꯤꯡꯊꯦꯝ ꯃꯈꯣꯡ ꯀꯣꯟꯗꯨꯅ ꯋꯥꯁꯛ ꯍꯟꯗꯣꯛꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯔꯁꯤꯔꯥ ꯃꯁꯥꯅ ꯃꯁꯥꯗ ꯇꯠꯇꯅ ꯍꯪꯖꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯋꯥꯈꯜꯅ ꯎꯡꯂꯤꯉꯩ ꯆꯩꯔꯛꯇ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯥ ꯑꯗꯨꯗ ꯇꯣꯅꯣꯜ ꯁꯅꯥ ꯆꯪꯂꯛꯏ, ꯃꯥꯒꯤ ꯃꯈꯥꯗ ꯂꯩꯕ ꯊꯧꯒꯜ ꯈꯔ ꯄꯨꯗꯨꯅ꯫ ꯃꯇꯧꯗꯨꯗ ꯁꯅꯥꯏꯕꯦꯝꯃꯗꯣ ꯐꯨꯛ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯇꯣꯅꯣꯜ ꯁꯅꯥꯅ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯗ ꯄꯩꯔꯞ ꯌꯦꯡꯂꯝꯂꯒ ꯊꯧꯒꯜ ꯑꯃꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯏꯕꯨꯡꯉꯣꯒꯤꯅꯦ ꯍꯥꯏꯕ ꯐꯤꯖꯤ ꯐꯤꯅꯥ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯀꯥꯁꯤꯗ ꯊꯝꯂꯝꯕ ꯌꯥꯔꯣꯏ꯫ ꯑꯃꯠꯇ ꯋꯥꯠꯇꯅ ꯄꯨꯊꯣꯔꯛꯎ꯫ ꯃꯕꯣꯛ ꯏꯕꯦꯝꯃꯒꯤ ꯌꯥꯊꯪꯅꯤ ꯀꯥꯎꯒꯅꯨ꯫ ꯈꯖꯤꯛꯇꯪ ꯁꯣꯏꯕꯗ ꯅꯈꯣꯏꯕꯨ ꯈꯨꯃꯟꯗꯒꯤ ꯇꯥꯟꯊꯣꯛꯂꯦ ꯈꯪꯉꯨ꯫ ꯋꯥꯍꯪ ꯑꯃ ꯍꯪꯂꯨꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯃꯈꯣꯏꯅ ꯆꯪꯂꯛꯄꯒꯤ ꯃꯔꯝ ꯈꯪꯂꯦ꯫ ꯃꯁꯤꯅ ꯁꯅꯥ ꯏꯕꯦꯝꯃ ꯊꯃꯣꯏ ꯃꯤꯍꯨꯜ ꯆꯦꯟꯈꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯀꯅꯥꯕꯨ ꯍꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯝꯗ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯅ ꯈꯨꯃꯟꯗꯒꯤ ꯑꯗꯨ ꯀꯟꯅ ꯆꯦꯟꯈꯤꯕꯗ ꯃꯌꯥꯝꯗꯨ ꯂꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯅꯍꯧꯏ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯥꯏꯀꯩ ꯁꯂꯥꯏ ꯈꯪꯗꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯄ ꯁꯅꯥ ꯏꯕꯦꯝꯃ ꯂꯝꯖꯦꯜꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯄꯤꯔꯥꯡ ꯃꯥꯁꯨ ꯏꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯤꯔꯥꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯈꯨꯃꯟ ꯃꯥꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯒꯤꯔ? ꯅꯠꯇꯦ, ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅꯅꯤ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯁꯪꯒꯥꯏꯗꯨꯗ ꯃꯤꯅꯨꯡꯁꯤ ꯐꯥꯎꯕ ꯐꯪꯗꯅ ꯂꯦꯟꯒꯗꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯊꯃꯣꯏ ꯁꯦꯡꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯖꯔꯛꯇꯨꯅ ꯁꯅꯥ ꯀꯣꯅꯨꯡ ꯃꯥꯏꯀꯩ ꯄꯥꯡꯉꯛꯂꯦ, ꯌꯥꯊꯪ ꯍꯟꯗꯣꯛꯄꯤꯌꯨ ꯍꯥꯏꯒꯦ ꯈꯟꯅ꯫ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃ ꯀꯣꯂꯨꯞꯇꯤ ꯍꯔꯥꯎ ꯀꯨꯝꯍꯩ ꯌꯥꯝꯅ ꯇꯣꯏ꯫ ꯖꯒꯣꯏ ꯄꯥꯝꯖꯕ ꯇꯝꯐꯥ ꯁꯅꯥꯒꯤ ꯑꯣꯖꯥ ꯁꯪꯒꯨꯅ ꯖꯒꯣꯏ ꯇꯝꯕꯤꯕꯒꯤ ꯖꯟꯇ꯭ꯔ ꯈꯛꯇꯗ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃ ꯀꯣꯂꯨꯞ ꯅꯤꯛꯂꯤꯕꯅꯤ꯫ ꯉꯁꯤꯁꯨ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃꯒꯤ ꯖꯒꯣꯏ ꯇꯝꯕꯒꯤ ꯄꯨꯡꯐꯝ ꯌꯧꯔꯛꯂꯕꯗ ꯅꯨꯡꯁꯤꯁꯨ ꯃꯆꯜꯏꯕꯦꯝꯃꯒꯤ ꯖꯒꯣꯏ ꯌꯦꯡꯅꯕ ꯉꯥꯍꯧ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃꯒꯤ ꯀꯣꯂꯨꯞ ꯂꯩꯀꯣꯜ ꯐꯥꯎꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯑꯗꯨꯁꯨ ꯃꯈꯨꯠ ꯑꯅꯤ ꯇꯨꯡꯗ ꯄꯨꯟꯅ ꯃꯆꯦꯒꯤ ꯅꯥꯀꯟꯗ ꯇꯞꯂꯤ ꯆꯠꯂꯤ꯫ ꯃꯆꯤꯜ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯑꯅꯤꯗꯣ ꯏꯪꯅ ꯋꯥꯔꯤ ꯇꯧꯔꯤ꯫ ꯉꯁꯤꯅꯤ ꯅꯤꯡꯊꯦꯝꯅ ꯍꯜꯂꯛꯀꯗꯕ꯫ ꯑꯁꯥꯝꯒꯤ ꯅꯤꯡꯊꯧꯗꯨꯁꯨ ꯄꯨꯟꯅ ꯂꯥꯛꯇꯨꯅ ꯗꯔꯕꯥꯔ ꯐꯝꯃꯤꯟꯅꯒꯗꯕ ꯑꯣꯏꯕꯅ ꯁꯦꯂꯨꯡꯕꯁꯤꯡꯁꯨ ꯉꯟꯅ ꯀꯣꯅꯨꯡ ꯀꯥꯔꯛꯂꯤꯕꯅꯤ꯫ ꯑꯩ ꯂꯥꯛꯂꯤꯉꯩ ꯏꯆꯦꯒꯤ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥ ꯍꯥꯏꯕꯤꯌꯨ꯫ ꯅꯨꯡꯁꯤ ꯆꯠꯅ ꯅꯣꯛꯏ꯫ ꯂꯨꯋꯥꯡ, ꯏꯆꯦꯁꯤ ꯂꯩꯃꯔꯦꯝꯕꯤꯅꯤ ꯀꯥꯎꯔꯕ꯭ꯔꯥ? ꯂꯨꯋꯥꯡꯁꯨ ꯍꯟꯗꯨꯅ ꯅꯣꯛꯂꯛꯏ, ꯅꯣꯛꯅꯤꯡꯕꯗꯤ ꯃꯥꯟꯗꯦ꯫ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯣꯡ ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯌꯦꯡꯂꯝꯂꯒ ꯅꯨꯡꯁꯤ ꯈꯣꯡꯊꯥꯡ ꯂꯦꯞꯄꯤ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯃꯁꯥꯗꯣ ꯂꯨꯋꯥꯡꯗ ꯄꯨꯟꯅ ꯑꯣꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, ꯏꯆꯦꯒꯤ ꯏꯕꯨꯡꯉꯣ, ꯑꯁꯣꯏꯕ ꯑꯃ ꯊꯝꯗꯨꯅ ꯃꯤꯅ ꯂꯨꯋꯥꯡꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯑꯣꯏꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯌꯥꯕ ꯋꯥꯔꯤ ꯑꯃ ꯊꯝꯒꯅꯨ꯫ ꯁꯅꯥ ꯀꯣꯅꯨꯡꯗ ꯆꯦꯜꯂꯤꯕ ꯏꯈꯦꯡꯒꯤ ꯇꯨꯔꯦꯜꯁꯤꯗ ꯂꯨꯋꯥꯡ ꯀꯅꯥꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡꯗꯒꯤ ꯆꯦꯟꯊꯔꯛꯄ ꯏꯈꯦꯡ ꯑꯗꯨꯗꯤ ꯅꯆꯦ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯎꯍꯟꯒꯅꯨ꯫ ꯂꯨꯋꯥꯡ ꯇꯨꯃꯤꯟ ꯂꯩ, ꯃꯥ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯗꯨꯗꯤ ꯅꯍꯥꯟ ꯅꯣꯡꯃ ꯖꯒꯣꯏ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨꯒꯤ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯗꯣ ꯃꯆꯦꯝꯅ ꯇꯥꯔꯦ꯫ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃꯅ ꯃꯕꯨꯡꯗ ꯍꯪꯒꯠꯇꯨꯅ ꯈ꯭ꯋꯥꯏꯔꯥꯛꯄꯕꯨ ꯗꯟꯗꯤ ꯑꯃꯒꯁꯨ ꯄꯤꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯄꯥꯎ ꯑꯗꯣ ꯃꯍꯥꯛꯅ ꯇꯥꯈ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯋꯥꯔꯤꯗꯨ ꯊꯩꯗꯣꯛꯂꯒ ꯃꯆꯦꯒꯤ ꯄꯨꯛꯅꯤꯡ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅꯕ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, ꯂꯨꯋꯥꯡ ꯀꯔꯤꯁꯨ ꯇꯧꯗꯦ꯫ ꯈꯨꯃꯟ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯑꯅꯤꯗꯅꯤ ꯉꯥꯏꯁꯦꯟ ꯑꯣꯏꯔꯕꯁꯨ ꯊꯃꯣꯏ ꯃꯅꯨꯡꯗ ꯃꯨꯛꯅꯕ꯫ ꯂꯨꯋꯥꯡ ꯀꯣꯂꯨꯞ ꯏꯪꯅ ꯂꯩ, ꯀꯅꯥ ꯑꯃꯒꯤ ꯋꯥꯔꯤꯗ ꯌꯥꯎꯁꯜꯂꯨꯕꯁꯨ ꯂꯩꯇꯦ꯫ ꯏꯆꯦ ꯅꯪ ꯋꯥꯒꯅꯨ꯫ ꯃꯗꯨꯒꯤ ꯁꯔꯨꯛ ꯊꯧꯒꯜꯁꯤꯡꯗ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯏꯆꯦꯒꯤ ꯍꯛꯆꯥꯡ ꯀꯜꯍꯜꯂꯨ꯫ ꯑꯅꯥꯕꯒꯨꯝ ꯎꯔꯤꯕꯗꯣ ꯑꯩ ꯌꯦꯡꯕ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯗꯦ꯫ ꯅꯨꯡꯁꯤ ꯇꯞꯅ ꯅꯣꯛꯂꯛꯂꯦ, ꯑꯗꯨꯒ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥꯒꯤ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯇꯞꯅ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, ꯂꯨꯋꯥꯡ, ꯅꯍꯥꯛꯅ ꯍꯥꯏꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯏꯆꯦ ꯈꯪꯏ꯫ ꯅꯪꯒꯤ ꯊꯃꯣꯏꯒꯤ ꯀꯥꯆꯤꯜ ꯑꯃꯗ ꯅꯍꯥꯛꯅ ꯏꯆꯦꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯔꯤ ꯍꯥꯏꯕ ꯑꯩ ꯃꯨꯟꯅ ꯈꯪꯏ꯫ ꯂꯥꯛꯈꯤꯒꯅꯤ ꯃꯤꯀꯨꯞꯇꯣ, ꯅꯈꯣꯏ ꯄꯨꯝꯅꯃꯛꯀꯤ ꯋꯥꯍꯪ ꯑꯗꯨꯒꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯑꯗꯣ ꯄꯤꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯗꯨ ꯁꯣꯏꯗꯅ ꯂꯥꯛꯈꯤꯒꯅꯤ꯫ ꯋꯥꯍꯩꯁꯤꯡꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯅꯨꯡꯁꯤ ꯊꯧꯒꯜꯁꯤꯡꯗꯨ ꯄꯨꯗꯨꯅ ꯃꯖꯥꯏꯕꯦꯝꯃ ꯀꯣꯂꯨꯞꯇ ꯂꯦꯡꯁꯤꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯕ ꯂꯨꯋꯥꯡ ꯃꯆꯦꯒꯤ ꯃꯥꯏꯀꯩ ꯌꯦꯡꯍꯧꯏ, ꯌꯦꯡꯅ ꯈꯜꯂꯤ, ꯑꯆꯨꯝꯕꯅꯤ, ꯃꯍꯥꯛ ꯃꯆꯦꯕꯨ ꯋꯥꯔꯧꯔꯤ꯫ ꯀꯔꯤꯒꯤꯗꯃꯛ ꯃꯧꯄ꯭ꯋꯥ ꯁꯛꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯀꯅꯥ ꯑꯃꯕꯨ ꯃꯄꯨꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯌꯥꯊꯪꯗꯨꯗ ꯌꯥꯊꯣꯛꯂꯤꯕꯅꯣ
खल्लुबदा हंगोइजे अदुबो मचेंबुदी साउबा ngamdabana चंगिंद्रब कोनुंगसे तंगाई फदना चंगगली माना अदुमना लेपलिंगीदनी तोंगदगी तबलब तारकपा तथोतपा खोंजेल अमना यामना इकाइसना हाइरई सेलुंगबा लुवांग सेलुंगबो ओइबिरब्रा मासु इखंग खंगना लेथोरई नहानगी जगोई साबिदुनी कौनाना साबा थोमोक अमा पाइदुना लैरांग चोना हापलगा माबु यिंगदुना लेपलम्मी तराव तराव मिट्सना उबदा लुवांग खुंफम खंगदा तिंगक तिंगक येंगी नुपी अदुदी इचम चमना नोकलदुना यामना तपना हाइजरई नुमित अदुदा अहाकपु कनबिखिबा अहाकना काउजरोई सेलुंगबा करिगुंबा मतमदा अहाकी मतेंग ओइबा याबा थौ अमा सेलुंबगी पुंसीदा लैबिरक्लबदी मसाइबे मकोलुबकी बांग्ला जगोई साबी लिंदा सनाबु निंगसिंगबिरओ ngasi mikupsigi oinadi mazaibe magi leikoldagi heksarakpa juba kusum simatang paibikho si haiduna ibimado thomok machadudagi phazakraba lei machugi juba kusum ama puthoktuna pirakle nupadu tarang amada lawi linda sana no pheta toramlaga magi lambi da chatkre hojikta gyan taraklaboi luang ibungo leirang duda yinglei चुम्मी नहान जगोई नमित्तुदा महाक जगोई साबी अमा थेंगनखी जगोई यामना हैकी साथेक अदुक फजखी अदुबु माइथोंग अदो असुक चंखोलंगनी हाइबदी सेलुंबगी बुधीना लामसिल्लुदे नमित अदुदसु यिंगसिल्लुदबना खुत्ता पाइरिबा जुबा कुसुम मजाइबे मकोलुबकी लेकोल बांग्ला जगोई साबी मरिंग दोंजाउ थीबगुम चौलकपा लुहांग सेलुंबगी मिहुल अदुगी खोंगलई अदुबो आत्रा हन्नबो होटनरिंगे कौरौदिनाना लुवाइख्रेदो लांबन मनम नमलबो अलांग मैसाना चिबोन काहतलब थमोई लेतेंगाय इचिल कंगलब तुरिल अमगी हिदेनगुम अथीब समासिदा मपोरोइबना सिकना खाइनबिरगा काथेखिगद्रा पुंका मिपाइजे दिही अदो सना कोनुंग तमना लाकपगी चोकथरब लंबीदा मबोक सिजबानुमतिगी नाकता मिकुप खरा पलम्मी वाखल माना लुमलकप मिकुप खुदिंग कोनुंग थादोक्तुना लेख्रबा मबोक सिजगी नाकता हिहिक चतुना अवा नुंगाई तमजबनी अदुबु मनाई थौगल अमखक तरक लेरिबदुना हाइरई इबेमसना नंगबु करी तौरबगे मबोक सिजदी मरुपसिंगा बृंदावन लेंखी ngasi haying halwairagloi umduna mikuk khra phamlubado wahai aduna wakhal ma bu chamthoktuna khaya china chiksin khuman maning tadi thungal lage khanna sana konung yoragle mahagna konung changakpada mahapu kanana su athingba thamlude kanana bu thingbigani moirangina ibemani khumangina laimani sana thongdang hak leptuna chauraba sana konung yingse oye thangbada makhau pongna hauriba upa leirang kwakleina leirang leina haina hum olang nanglaba thamoida aing basahum piraklabada mabu laklo koksin bagum thoklare khongthang tapna changsilakle kwakleina makhi langlabaso ibe masana ubada yachangbagi chingkup charamba khunu kharang singdi फ्रंग फ्रंग पाइखिदुना उसादा तोंगलगा ngaksamado cheptha mawu yingduna leikre mamsin kadabagi ngaiduna leiraba hangla atiyana so ngasidi mahakpu chambi traduna nomu pumba hoduna pursilaglaga angan ma maithong khumjinki konungi umang upar singdagi kwakna lakna khongni mabu chatlo tanbagum leiduna yinglei sana thongda kwakleina mahabu yinglammi aying manung sit-sittuna mahabu tanbagum noglei konung changlo haiduna tho'obala asukhan sana ibema oirom thangba asikpa lambi adomda taha changsilagle mahakna khuman leimani haiduna su ningthe mahakpu hekta unazagi haiduna
उन्नबा यारोय हाइबा माना मुन्ना खंगी मरम से लेबना सना इबेमा निंथेंगी थगुम खुदिंग पाननबा लैरिबा लोइसंग अदोमदा होबे होबे लागले चावख्रबा लोइसंग अदुगी थोंगा यौरमदाय थौगल नुपी ओइरा माले अमा थोरक्तुना खामलरे अथेंबसिदा करी लेबिरबगी इबेमा सना इबेमा थिंथदना खुम्मी अहाक निंथेम उनजगे बेबार काइबनी खनबिगनु अहाक खुमन लैमनी अहि लाकले तंबियो अइबु निंथेमगो उनहनबियो थौगल नुपी अदुं हाक तुमिन लैरमलगा इतप तपना हाइरई खा पांगना चटलिबा लंबी से उबिरबरा सना इबेमसो ताकलिबा लंबी तुदा येंगलई उपालना वांगना हौवी हैरांग लेरांग सुना हरमगनी अरापदगी मनम लाई ममी सामी ओय युमगुम तौबा सावख्रबा दलान अमसु उरी संट्री ताबगी ममी दे उदे कना लैबनो खल्ली माना अदुमना खल्लिंगै नुपीदुना हाइरई उरीबा दलान असी सना इबुंगोगी पोथाफमनी असुमना यासंगकपा मतमसी युमजाव असिदा हेक पोथादुना लैबनी दलान असोमदा लेंसिंबिरो ननाई थौगलगा चटमिनरसी सी हाइदुना नुपीदुना लमजंगलगले याचंगकपा ओइबना लापना तारिबा संट्रीसिंग अदो मखोय खक नतना अतै मियोय अहेनबा उदे थाउमै मतम ओइबना माइके खुदिंग मी ताखल्ली लमजिंगदुना पुरकले दलाल अदो यौरबदा थौगल नुपी अदो लैथादुना लैहौवी माबु संगलो हाइरकपना इबेमा सना चंगकले युमजाव अदो इहांग हांगबगुमना तौवी यामना चिकना फजै निंथेमगी पोथाफमनी महांगना तंद्रबदी अहिंग कयासु युमजाव सिदा हे पोथादुना लैथोई मरम असिना खुद अमदी वाखल चंगना साबना यामना हेना फजै अकोइबदो येंगना चंगकले युमजाव अदो कारमदाय सिरी थाक लैरिबा अदुगी येत ओइदा चावख्रबा उचाल मैबुल अममम मैरा ओइना चाखौवी मी लैबदी उदे करिगिनो मना याइफाबगा लोइनना मनुंगदा पोथारिब्रा खल्ली थौगल नुपी अदुसो लामना लेपतुना लैहौबदो हंदमुक येंगलुबा मिटिंगदुददी उखिद्रे अदुबु सना इबेमा चंगसिलुरबा खोंथांगनी हंदोकपदी ngamlaroy खुमनगी पेंदबा अदुतदी कोकलसनो खंदुना अकीबा पाखतपा पुमनमक खमजिंदुना लाउंगना हागलिबा थोंगदुदा चंगसिलगले निंथेम लंगसिनकी हाइरगा करिगी असुक ममलिबा सुकना ममलंबा अदुदा सना इबेमा किरकले अदुबु अमुक्तंग थौना फुदोकलगा खोंजलदी कंतक इंग हाइजरई सना इबुंगो ननाई खुमन लैमा लाक्सरी अहाकना कौबिबसे ताबिरबदी इबुंगोबु उन्नबगे अयाबा पिबियु खुमदे खुमलकते लमयाइदुदगी चंगसिनबदी मतिक ओइदबना काजाव सिंदु चंगलुबदी ngamde अदुबु मिकुपता खंगले मदुदे युमदुदा कनासु लैत्रे हाइबा सुकना ममलबा युम लंगट्रिक लंगलबा सना कोनुंगी मैंगालबो उपाल हेपालना थत्तुना थमखिबना निमित हेक ताख्रबदी मम्मना सुपदा लान्नी निंथे महाक लैरबदी हिरागुम पुंगलंग लंगबनी अदुबु अदुक पुकनिंग पेना फजख्रबा चावख्रबा दलान अदुदा कनामा लैबगी साहुम फंगलक्ट्रबदा इबेमा सना मिहुल चेंग खैरगले थमोयगी ओलांग मैसा नंगलिंगे वाखलगी अकीबा लागलबदा मसादु इपा पाखना लमयाइदुदगी थोकलेगे खन साहुम अमा नाइना माइथोंग सत्लै थोरगले अदुबु सबाना इमोमो मांगदा चुमद्रिंग लेपलमलिबा मीरा लाइरा खंगदबा फिबम अमा लेपतुना लैरमलबदा सना इबेमा खोंजल हौना लाउगी होनै अदुबु कांगलकपा थोतपा चिंबाल अदुबु फिबुलना चेना मेंदुना नुसी हैतना लाक्सिनकी मिखुपदा ज्ञान मांगखी इनुंग सोरा तैरगले थवान ममै लामसिल्लबा अयुकी इंगला मालेमदा पिट्राई मचु कापथोरकपा करो मागी मंगालना लबुकी हानौदा येबदे मालेम ताइबंगपाल असिबो पाई मखैना फजहल्ली मालेम माना फजरबसो मालेम चासिंगी अथीबा थमोइना येंगलु फजफम लैत्रबा अयुक अमा ओहंदुना ngasidi खुमन मोइरांग हनगदौरे
मियोइबगे चिंबालनी मिवा पांबा मैटेनी नोंगानबगा सेगा काय खुमन लेमा ngarangdagi mafam khangkidre wahaiduna lamsing oiduna ngasidi खुमन मोइरांग ani awai khum tongnaragle cherak sida ibi masana mangkhre tabada mabok sija bhanumati gi thogal nupi ado khajiktang oirasu mateng oina gatra khanna खुमन nakta laktuna tamlare madudi sanaibi maduya changlakpaduda konung maikei pangki haina wahaidu tabada mahai खुमन पोपी अमदी मोइरांग मखुरातोन फोकपु हगोलई मिकुप्त कोनुंग यौरई सनाथोंग ngakpasinda khangnaबदा खुमन लेमा लाखि हाइना तमलेदो अदुबु थोखिबदी उदि हाइना तमलबदा सना कोनुंग पुमनिन निनख्रे महै तानरगले सना कोनुंग चंखिबा इबेमा सना थीबा फंगद्रे हाइदुना वाफम मसी ममासे जगी नाकोंग यौरदुना याथंग तौरई सुदे सना हाय नखोई कना कना ले नखोई सिंसु यावना थियो मखोइना मनिंग तमना थीबगी याथंगसु पीरे हायो अइना नखोई सु तन्ना चलो लाइमुनगा चेलमलबदी सना कोनुंग अवाबा तागनी कदाय अइगी चरई सेमसाव लाक्लिबसी खुमन मोइरांग अनीनी मखोइगी पुकनिंग सोहनबा यारोय निंगथेमदा पाव पियो महाकी आसाम खोंगसत हलक्तुना अथेंगबदा निंगथेम कोलोक टेंसिनखिबा नत्रा सना थोंगलोमदसु इरांग लांगनै चिबोन सोनाबतनी लाक्लिबसिंदुगी नाक्ता कनानासु चंगसिनबा ngamde सनाइबे मबु हौबा थोगल सिंग कौदुना हंगले अदुबु थोगल अमत्तगा थेंगनादुना लाक्पगी मरम हाइनाखिबा लैति हाइना असुमना तमलबदा मखुरातोन मकोक पाइरे अदुबु कोन चंगकपा नुपामचा अमना इतप तपना हाइरे खुमन लैमदो ngarang nupi amaga सनाइबुंगी पोथा संगाय असोमदा लेंसिनखिबा उजहौई वाहिदु ताबदा तुंगदगी चंगसिलक्पा याइफबदो मरी मखोंग समनरदुना नुपादुदा चेरे करिनो पोइरे सनाख्याइबुंगोगी पोथा संगाय सिदि ngarangdagi sanaibungo langsinduना चिंबा खंगुम umsinki ओइथोकपा याबा वारी अमा लुरेलदुदा पाइसिलक्लबदा कोकचावी फुंकाखि महाक मरोल थोखिद्रे अदुबु मागी मतो उहोबा मखुरातोन अमदि खुमन पोकपी हाइरिबा संगाय अदोमदा चंगकले मंगदुना लेरंबा याइफबा मिकोप खरा लेरमलगा होबे तानरगले अदुबु वाखल अमदा असाव माइथोंग अमका लोइनना खुमन मोइरांग अनि संगाय अदोमदा चंगसिलगले मखुरातोन निंगसिंग मांगसिंग लेपलिंगे खुमन पोकपी मखुरातोन फैरोइ जामबबु खाना यिंगले याइफबदी करी मतौनो खंदोकफम खंगदना लेइरे अहिंग चुपा मखोइना संगलमलिबा मफम अदुबु उरिबा तारिबा सिंगसे करिनो खन्ना कोक होतुना लेइरिंगे खुमन पोकपी यामना फिंगना चंगसिनख्रगा थोंजाउदु थिल्लगे मतागुम खुतुमदो थांगतुना थिल्लगे सेमसाबगा मनुंगदगी खंगांग हांदोरगले काइरबा संबुल समलांग इचोई चोइनता सबान थोंगने इंजबा इनफी अदुना ओइरोम ताबा हक्सांगदा पुन्ना यानथदुना लेरमलिबा फिजेत फिदोंदी कोमलमदे उमंग अमदा लमहांगनरबा सजी मचागुम मंगलान ताइबम खंगदा ममित इथक थक मनुंगदगी ngakna चेंथोरकपा मिदिंग अदो मिकुपसिदना हिन अंगक पोइहनखिदुना करी मतौनो हाइबगी मिदिंग अमना लेरमलिबा सिंगदुदा कंगाउनना यिंगी असुक ngawraba mikup asida makhoina urakle madudi sana ibimagi lengbanda haithariba inapi asidi ningol mana injarakpa खुमन इनफी ओइरमद्रे ओइरममी कंगले कनाना इनमदा तांग सलुरेल केलिबा निंगथे मागी इनफी नुरा खुदोंग ले साइबिदो